Presenting by Mewari Rana फिल्म्स। हाँ सा। अरे एक कटोरी लाजो महीनो। हाँ सा, श्याम जी, कई रोटी पाणी की ने पूछ रिया। अरे आओ ने, बाटी फ्राई है। बाटी फ्राई? हाँ। दाल फ्राई कोनी? दाल फ्राई, बाटी फ्राई भी है। हाँ। आ जाओ यार, खाणो खा लो। हाँ, बाटी फ्राई मने ना भाव, मने मक्की की रोटी भाव। हैं? मक्की की रोटी आवे तो खा ले। अपने बाटी फ्राई भी शानदार बाटी फ्राई है। हाँ। ओ, प्यारी भाई। घणी स्वाद बणी आज। बाटी फ्राई क्या लाग रही? घणी बढ़िया लाग रही, घणी स्वादिष्ट लाग रही। हाँ, जदी कोरी बाटी बाटी। मजा आ गया। जदी कोरी बाटी बाटी खा रही प्यारी बाई। मने तो जी भर गयो दाबणा की। बैठे खाए। थारो। लूण में लगा लगा मिर्चा खाओ। लूण ही क्यों रे? है लूण। बस, और लूण। नहीं, नहीं, नहीं। लो जी। दाल बाटी की तो बात ही अलग है। हाँ। मैं तो दाल बाटी घणी बणूं। और पूरा राजस्थान को फेमस खाणो है दाल बाटी। पण ये बाटी शादी पर बाटी फ्राई है। ये बाटी फ्राई है। अरे बाबू, बाबू। मोबाइल जी। ओ हो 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 हो। कई गजब आज तो कई दाल अन बाटी न। अरे गोपाल जी, बाटी फ्राई है यार। ओ हो हो हो। फ्राई। घणी स्वाद लाग रही है। पकौड़ा की नी लाग रही है तो। बैठो, बैठो, बैठो। खाओ। ये तो पकौड़ा की नी लाग रही, वो चंबल वाला। बने सिस्टम चंबल वाला पकौड़ा। हाँ, मका की नी लाग रही मने। वो सिस्टम अलग है। हाँ। डब्बा को। अरे, अरे, अरे। लो गोपाल जी, आ दाल ले लो थे। प्रकाश जी, थे नी कदी आया? अरे, मैं तो आज ही आया हाँ। हाँ, अरे, मजा में हो? ओ, बस मजा में सा, मजा में। थे नी कस्यान आजकल अठीने कारो अरे, बड़ा मजा। बस हाँ, भाई साहब, श्याम जी लोक कलाकार साहब री याद आ गई। हाँ। और हाँ, जैसा भाई की याद आ गई जो मैं तो आ गयो। मारी याद आवे था ना। हाँ। जदी, जदी। अरे थाका तो स्टूडियो पे गाना घणा चाले है। अरे, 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 अरे। रिकॉर्डिंग गाना। स्टूडियो के ऊपर ऊपर चाले गाना। अरे, फिर राजस्थान का कटे कटे कोना कोना को लोग कलाकार आपरे रिकॉर्डिंग करवाने आवे। कांदो, कांदो। मैं स्टूडियो में रिकॉर्डिंग करूँ। और आप कतरो प्यारो म्यूजिक देवो माने। हाँ। हैं? पूरा राजस्थान ना डीजे में बिंदोली वगैरह, ब्याव शादी में घणा गाना चाले आपके स्टूडियो का तो। हाँ। सुणिया। बाता भी करो, रोटा भी खाओ। अरे, अरे, रोटी खाओ, रोटी खाओ। तो खाओ ना बे। गरम घणी है री गोपाल जी। वो तो मने गरम है कि ये तली तकी बाटियां देख नी। ये देखो ना यार। मिर्चियाँ तीखी ज्यादा कई? हैं? मिर्चियाँ तीखी ज्यादा कई? तीखी तो है, आगू तो तीखी से रहे मरच तो। जदी खान, जदी खान गरम है की। ये आगू तो तीखी से, मरचा तीखी से रहे आगू, आगू। ना, ना, तीखी ज्यादा। हाँ। हाँ, चरकी, चरकी। प्यारी बाई। आओ। कोई हव आजकल कई ओटा पे लिपस्टिक लगा लगो। वासा, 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 परोस दा, परोस दो। कोई बात नहीं। सब खा ले, मैं तो मक्की की रोटी, मार मक्की की लाया दिखे। हाँ, जल्दी। हाँ, बाटी खा ले जो, मूं मक्की की खा ले। हाँ। मक्की की खाए तो थाने पीड़े हो जाए। अरे पीड़े हुए कहीं ना होवे। हाँ। कणी मक्की की रोटी कम खाबो करो। अरे प्यारी बाई। अरे बाटी खाओ थे तो। अरे प्रकाश जी थे लो बाटी। अरे लो, लो। अरे मैं तो मक्की की रोटी खाऊं। अरे थाके वास्ते ही बनाई आज बाटी। वाह, थाकी मनवार आगला। प्रकाश जी घणा दिना आया, सेठ हल्दीघाटी आया। अरे कुमकुम भाई। महाराणा प्रताप अन राणा पुंछा जी। मक्की की रोटी रखो कई धोली मक्की की? ना, ना, मैं बाटी खा लूँ। बाटी खा लिया हो कई? हाँ। थे ले रिया कई प्रकाश जी? प्रकाश जी, आपने होटल दाब गयो। दाब गयो? हाँ। बस। अरे, आज दाल घणी बढ़िया बनी है। दाल तो घणी स्वादिष्ट बनाओ। कहो प्रकाश जी। ये कदी आया? ये थांके लारा है देखा? अरे, ये कंकु भाई है। हाँ? अरे, अरे, कंकु भाई। कंकु मेवाड़ी। अरे, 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 कंकु मेवाड़ी। हा, हा, हा। घणो नाम हुण्यो, घणो नाम हुण्यो। आज देखिया कुमकुम मेवाड़ी ना तो। तो पुवारा मेवाड़ का मालिक है वो जैसा हंस रिया है। घणा करड़ा हंस रिया। कुमकुम मेवाड़ी। हाँ, हाँ, हाँ। बाटी यहाँ लागी बाटी। आपणी होटल को फेमस खाणो है बाटी फ्राई। श्याम जी की होटल को घणो नाम सुण्यो है। तो या बाटी फ्राई आपणी होटल की फेमस है, ई रोड पे है ना। सदी और आज सदी बाटी खाणी। प्रकाश जी, बाटी दाब न खाजो। सब्जी। ना, सब्जी कोनी चावे। बस। मजा आ गया। लेवो, लेवो, लेवो। सब्जी है दो तीन प्रकार की। प्रकाश जी आराम खाजो है। ठीक है। हाँ, हाँ, हाँ। सब्जी ले आओ, कई मंगाऊं और? कांदा मंगाऊं? और ये तो तीखी मिर्च है, ले आओ पर गाजी तो है कई? सरकी घणी हो। सरकी तो घणी ना, ये मंडी में लाया था कि श्याम जी का ना कटो, ये फेटवार मिर्चा लाओ श्याम जी तो। फेटवार। हाँ। भाई साहब तो कह रिया है, ये आपणे करनाई वाला खान जी के कुड़ा की मिर्चियाँ है। ये वहाँ का कुड़ा की है? हाँ, ऊभी ऊभी लगे है, मिर्चियाँ घणी सरकी। हाँ, जदी आ बट खा गई है। हाँ। बाड़ो। खान जी सर मिर्चा आवे, खेत दबा मिली मिर्चियाँ। जोरदार मिर्ची है। मिर्चियाँ घणी है, वो मोटी मोटी, इसी मोटी वहाँ की है। तो ले रिया कई तीखी मिर्च? हूँ तो नहीं। सरकी ज्यादा है। और तो कई ले लो, ले लो, ले लो, ले लो। प्यारी भाई मनवार कर दी। जुकाम नीर जाए। खाओ ना। लेवा तो। नहीं लेवा तो आपकी मर्जी। गोपाल जी। हाँ सा, हाँ सा। थाके कई लगो? मारे तो कई पहले राबड़ी, मेल लियो। राबड़ी लूं कई? राबड़ी? हाँ। राबड़ी कठे? मैंने छोरी बणा री राबड़ी। थाके दांत कोनी ना? थाके दांत कोनी, राबड़ी थाके काम आवे। मारे राबड़ी तो हमने तो घणो ही शौक है राबड़ी को। थोड़ी देर पछे, थोड़ी कसर राबा दीजियो। कसर राखणी? हाँ। वाह, ठीक, ठीक। हाँ? श्याम जी ना हुण रिया। हाँ, वो तो ना हुण रिया, वो तो वापस पहले बाहर नाड़ लिया। हाँ, हाँ, हाँ। हाँ। थेणी, थेणी सजीव बा श्याम जी तो। भी एक दिन आए जो आखी धामेड़ी भर रांध मेली। हारी पी गया? हारी पी गया। घणी स्वाद लागी जो। असन काम बुलाओ। 2-3 दिन में हेजा आई गया, हेजा। पहले का पांतरा भी राबड़ी बणे। हेर बर का पांतरा में राबड़ी रंधे ही में। हाँ, था दूजी रोज राबड़ी पियो था, दो दांत टूटे तका। दो दांत टूटे तका जी पहले मो डाडा है ही कोनी। भैंस मार ना गिनो। भैंस दीदी गई। हाँ, भैंस लात की दे। नहीं, भैंस का नीचे नीचे घणा। जी पहले मो द्वारी कर रही है ने जो लात की दे पाड़ी। हाँ। हूँ दीदी। वाह, लात की जो दे पाड़ी। हाँ, लात की लगी। हाँ। जदी प्यारी भाई। कई हारे छाने छाने बातां कर रिया। खुलन बोलो, खुलन। वे खुलन ना बोले ना, हुशार मारिया वे। हेलो, अरे नहीं डाला, मैं निकला ही नहीं हूँ घर से अभी। अब निकलूंगा मैं, शूटिंग चल रही है ना, तो शूटिंग वाला आ गया, तब अब हाल में कम से कम 2 घंटा और लगेगा मेरे को निकलने में। हाँ, मुंडो बळ गयो। वाह, पानी पी लो। हाँ, हाँ। बजावा मुंडा ने। हाँ, कई यो लाऊं, कई बजाऊं? ना, ना। बजाओ बाबू, लाऊं कुमकुम भाई। थोड़ा कह तो मैं प्याज भी लाऊं। हाँ, थोड़ा खा लेना। ना, ना। तो? देबा दो ना, है जो घणा। है जो घणा? वाह, आपकी मर्जी है। हाँ। जो चाहो जो ले लीजिए, सभी होता है। हाँ। थोड़ा मिनट बंद करो, जो लो। है। हाँ। है। श्याम जी मारे बात स्पेशल साग मंगा रिया। अच्छा? वाह, ठीक है। ये कह रिया, हाँ, के वा फ्राई मंगाऊं। फ्राई मंगा रिया कई? हाँ, किसी फ्राई आवे ना, दाल फ्राई। ठीक है भाई। तुम दाल फ्राई खाओ? हाँ। भाई का? लेने जाओ यार। वाह। हाँ, सरपंच साहब। सब्जी में? और निकल गया। वाह।